अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। अउ ये कक्षा छठवीं के पाठ हरे 6, In the Heart of a Seed। आओ देखन संगवारी हो, ये पाठ में का हे। Lesson 6, In the Heart of a Seed। एक बहुत ही प्रसिद्ध, पारंपरिक और रुचिकर ढंग से लिखे एक कविता है। जो पर्यावरण एवं प्रकृति से संबंधित है। पर्यावरण से संबंधित एक कविता है। एला अंग्रेजी में कैसे है, ओला देखन। अ वेरी ट्रेडिशनल, ट्रेडिशनल मतलब का होथे? पारंपरिक। ट्रेडिशनल मतलब का होथे? पारंपरिक। ट्रेडिशनल मतलब होथे पारंपरिक। एंड इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग मतलब होथे रुचिकर, जेमा रुचि ले सको। अउ पोयम मतलब होथे कविता। To show the importance, importance मतलब महत्व होथे, इम्पोर्टेंस मतलब महत्व होथे, of environment and nature. Environment मतलब होथे प्रकृति, नेचर मतलब भी, एनवायरनमेंट मतलब होथे पर्यावरण और नेचर मतलब होथे प्रकृति। ये दोनों वर्ड थोड़ा से इंटरचेंजेबली कभी-कभी यूज़ हो जाथे, लेकिन हाँ, अलग-अलग है। एनवायरनमेंट मतलब होथे पर्यावरण, जो आसपास के आपके जो भी जितना पेड़ पौधा है, ओला हमन एनवायरनमेंट बोलथन, और जितना भी पूरा ये है, ओला प्रकृति बोलथन। तो ये एक कविता है, In the Heart of a Seed। आओ चलन पाठ 6, In the Heart of a Seed। In the Heart of a Seed। Heart के मतलब होथे हृदय, सीड के मतलब होथे बीज, या जेला हमन ह बीजा बोलथन। जैसे कि चित्र में देख पात हो आप मन ह कि एक बीज है, तो एकर मतलब होथे in the heart of a seed, एक बीज के हृदय में का है, ओला हमन आज जाने के कोशिश करबो एक कविता के माध्यम से। In the heart of a seed, एक बीज के हृदय में, ब्यूरीड डीप सो डीप। ब्यूरीड मतलब होथे दबे होथे, ब्यूरीड मतलब होथे दबे होना, डीप सो डीप, डीप मतलब गहराई में, और सो डीप मतलब बहुत गहरा। ब्यूरीड मतलब होथे दबे होना। जैसे कि हमन जब बीजा ला लगाथन या कोई भी हमन पेड़ पौधा के बीज ला बोथन, तो हमन का करथन, गड्ढा खोदथन अउ ओला माटी के नीचे गहराई में, डीप में हमन ह ओला बो देथन। पर यहाँ पे जो बात करे जात हे, वो हा एक बीज के हृदय के बारे में बात करत हे। Buried deep so deep in the heart of a seed, एक जो बीज है, ओकर हृदय के अंदर दबे होथे, ओकर हृदय की गहराई में दबे होथे, बहुत गहराई में। A dear little plant lay fast asleep। A dear यानी कि प्रिय, लिटिल प्लांट छोटा पौधा, ले फास्ट असलीप, वो सोए होथे। ये पूरा ये के मतलब होही, in the heart of a seed, एक छोटे बीज के हृदय के अंदर, ब्यूरीड डीप सो डीप, ओकर अंदर गहराइयों में, अ डियर लिटिल प्लांट, एक बहुत ही प्यारा छोटा पौधा, ले फास्ट असलीप, सोए होथे। यानी कि एक छोटे जो बीज है, ओकर हृदय के अंदर एक छोटे से प्यारा से नन्हा मुन्ना पेड़ या बोले जाए प्लांट हा सोए रथे। अब ओकर आगे का होथे देखथन। वेक, सैड the sunshine, जो सनशाइन मतलब होथे सूरज के रोशनी, सूरज के रोशनी ओला का बोलथे? वेक, यानी कि जगाथे ओला कि उठ जा भाई। वेक मतलब उठाना। सैड the sunshine, sad मतलब होथे बोलना, सनशाइन मतलब सूर्य के किरण मन हा। And creep to the light, and creep, and मतलब और, क्रीप मतलब रेंगो या चलो, टू the light यानी कि टुवर्ड्स the light, यानी कि प्रकाश की ओर चलो, उठो, जागो और प्रकाश की ओर चलो। Wake, said the voice. वेक मतलब होथे उठाना। सैड the voice, voice मतलब आवाज़, जो एक आवाज़ हे, वो ह उठाथे ओला, वो बीज के जो अंदर जो सोए पौधा हे, ओला उठाथे। Of the rain drops bright, जो चमचमावत, जो रेन ड्रॉप्स मतलब होथे वर्षा के बूंदे, वर्षा के बूंदे ह ओला उठाथे, जो चमचमावत मस्त चमकीला वर्षा के बूंद हे, ओमन भी ओला उठाथे कि उठो कह के। अब जब सब ए मन ला जब सुनथे वो छोटे से नन्हा से लिटिल पौधा ह, त वो का करथे? The little plant heard, जो ये सब बात ला लिटिल प्लांट ह सुनथे, and it rose to see, और वो उठथे कि भाई होवत का हे, का होवत हे बाहर। रोज मतलब होथे उठना या जागना या उगना। टू सी, टू सी मतलब होथे देखे बर। What the wonderful outside world might be. What मतलब क्या, वंडरफुल मतलब बहुत ही सुंदर, आउटसाइड यानी कि बाहर के, वर्ल्ड मतलब दुनिया, माइट बी कैसे है, यानी कि what the wonderful outside world might be. वो जो छोटे लिटिल पौधा है जो सोए रथे बीज के हृदय में, वो ह जागथे और उठ के देखथे कि कतना सुंदर बाहर के दुनिया हरे। एक बार फिर से पढ़न ए कविता ला संगवारी हो। Lesson 6, In the Heart of a Seed. In the Heart of a Seed, एक बीज के हृदय में का रथे, वो का मतलब है। In the heart of a seed, buried deep, so deep, a dear little plant lay fast asleep. एक छोटे से पौधा ह सोवत रथे एक बीज के हृदय में, बहुत गहराई में हो। ओकर से सनशाइन का करथे? Wake, said the sunshine, जो सूरज के किरणें हे, चमचमावत किरणें हे, ओमन कथे ओला जाग। And creep to the light, और प्रकाश की ओर चल। क्रीप मतलब होथे चलना या आगे बढ़ना, रेंगना। Wake, said the voice, एक आवाज ओला और उठाथे। Of the rain drops bright, चमचमावत वर्षा के जो बूंद हे, ओमन भी ओला उठाथे। The little plant heard, जब वो छोटे से प्लांट जो हृदय में सोए रथे, वो सुनथे सब बात ला। And it rose to see, और वो उठथे, जागथे कि ये सब चीज़ ला देखे बर। What the wonderful, कितना सुंदर, आउटसाइड वर्ल्ड माइट बी, कि बाहर के दुनिया हा कतना सुंदर हे, एला देखे बर ओहा ऊपर उठथे। ये रहिस हे संगवारी हो लेसन 6, कक्षा छठवीं के, In the Heart of a Seed. एकर प्रश्न उत्तर ला देखन। ब्यूरीड के मतलब होथे hide or covered with soil, यानी कि गहराइयों में दबे होना। क्रीप मतलब होथे to grow along the ground or a surface. Creep के मतलब चलना भी होथे और ग्रो अलोंग यानी कि पौधा के सापेक्ष में ओला ग्रो अलोंग the ground यानी कि धीरे धीरे जमीन के सहारे उगना या आगे बढ़ना होही। Rose, past tense of rise, rise के पास्ट टेंस है रोज। गेट अप यानी कि उठ जाओ। Come up to the surface or height, ऊपर आना या जागना या जगना, यहाँ कविता के सापेक्ष में जगना है एकर मतलब। एकर क्वेश्चन आंसर है, Who asked the little plant to wake up? कोन हा बोलिस हे लिटिल प्लांट ला वेक अप करे बर? Sunshine. Wake, sunshine, wake, said the sunshine. जो सनशाइन रहिस ओहा और रेन ड्रॉप्स हा, दो झन ओला वेक अप के बोलिस हे। What did the little plant see when it rose? जो लिटिल प्लांट है, वो जब जागिस हे तो वो का देखिस हे? वो देखिस हे what the wonderful outside world might be, जो आउटसाइड के वर्ल्ड है वो कतना सुंदर है, ओला देखिस हे ओहा। Whom does the sunshine wake up every morning? Make a list. एक लिस्ट बनाना है आप मन ला कि कौन कौन ला जो सनशाइन है, यानी प्रकाश के किरण है, वो कौन कौन ला हर दिन, एवरी मॉर्निंग, यानी कि हर दिन कौन कौन ला उठाथे, कौन कौन ला उठाथे? फ्लावर्स, लीव्स, ट्रीज और सीड्स। और हमन ला भी उठाथे, जब प्रकाश के किरण आथे तब हमन ह सुबह होगे कि उठथन, यानी चिल्ड्रंस, मैन, वुमेन, ये सब झन मन आही। एकर आप मन ह एक लिस्ट बनाओ। आखिरी क्वेश्चन है, write the line from the poem which describe about pictures. जो पिक्चर्स के बारे में है, write the line from the poem which describe the above picture. Poem से वो लाइन मन ला लिखना है जे हा डिस्क्राइब करथे पिक्चर मन ला। तो पिक्चर मन ला कौन कौन से डिस्क्राइब करथे? ये पहला पिक्चर है और ये दूसरा पिक्चर है। पहला पिक्चर ला का होथे? In the heart of a seed buried deep so deep, ये पहला पिक्चर डिस्क्राइब करथे। एंड दूसरा पिक्चर काबर कि ये मा दिखाथे कि जो बीज है, ओहा ग्राउंड के नीचे, यानी जमीन के नीचे दबे है। और दूसरा वाला जो पिक्चर है, ओमा जो पौधा है, जो लिटिल पौधा है, ओहा ऊपर आ चुके है बाहर ला देखे बर। तो एला डिस्क्राइब करथे, what the wonderful, हाँ, यहाँ वाला लाइन है, the little plant heard and it rose to see what the wonderful outside world might be. ये तो रहिस संगवारी हो कक्षा छठवीं के part 6, In the Heart of the Seed, अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। अब यहीं पे हमन लेथन विदा आप मन से। अगले पार्ट में फिर से मुलाकात होही, तब तक के लिए पढ़त रहो और खुश रहो।